हाथ किस तरह ठाया, मैं न्यू बूझूं। किस तरह ठा के हाथ? परमिशन लेनी पड़े किसे तै? तो के बात, खरीद के ले राखी हूँ के उरे? तो? अक जी करा उस ढाल राखोगे? मेरी अपनी कोई जिंदगी कोन्या। और मेरी बात सुन लो। एक ते आंगली नीचे कर ले, तोड़ के फेंक दूंगा ना कदे स्याणी बन के। बात ना मानो तो रैपटा मारना पड़ेगा। हैं, और फिर माँ भी ये लखण सी का म्हारी तो न्यूए पहरेगी। ये माँ के काम सैं के? बेटी ने समझाया करे। आज तमने भी ना सुहाई। तो क्यों सुहावैगी? इसा तो कदे काम करया ए कोनी उसने, जो हमने सुहावै वा। काम तो सारा वा ए करया करती, घणी खराई थी। पर घणी फिर भी मैं रड़कूं थारे, तो जेवड़ा तो ले रही सूं, यो काटड़ा का बनाऊं थी। तो गाल की मेरा लटका दियो। के बात? माटी लाग गई पायां के, देखियो। फिर ठीक हो जाए न्यू। हाँ, बताओ। कै बार कहूँगा तेरे ते? क्या हो गया? पैरां ने थोड़ा ठीक कर ले, वो ना खटै हो गाम में। मैं निक्कर पहर रही हूँ, कट स्लीव पहर रही हूँ। मैं खुद पूरा पूरा ध्यान रखूंगी, इसा किमे ना पहरूं जो भूंडा लागे। न्यू बेरा ना, अपणे घर में कै तो साड़ी चालै कै सूट, ये फैशन चालै कोनी। इस घर में सूट साड़ी चालै तो इस घर क्यां न्यू भी बेरा अक मेरे पर सूट साड़ी कोनी पहरे जा। मैं इन्ने में कंफर्ट रहूं हूँ। अर एक बात बताओ, बाहर रहा करते, उड़े इस घर की बहू कोनी थी मैं? उड़े कोई दिक्कत क्यों ना थी? उड़े भी तो घर में रहा करते। बाहर की बात अलग थी, बाहर आपां दोनों रहा करते, घर के कोनी रहा करते, ना गांव वाले थे उड़ै। ठीक है। मैं घर तै बाहर लिकड़ूं कोई, घर घर में तो रहूं, और घर क्यां ने तो समझनी चाहिए इतनी बात तो। वाए बात है, वे पहर के खड़ी हो जाऊंगी तो पूरे दिन बेड पर बैठी रहूंगी, नीचे उतरण का भी मतलब कोन्या। चाचा ताऊ आंदे जांदे देखें, के कहेंगे? बाहर की बाहर बैठक में बैठो, बाहर की बाहर जाओ, उनके आगे पाछे हांडूं मैं, चा पाणी सविता पकड़ाया है। लुगाई पताई यहाँ कोनी आंदी करणा, उन्हें बता द्यां। के लुगाई पताई कोई जिक्रा ना करती, जब करेंगी तो सुन भी लेंगी उल्टी, समझ गए? बहू इस घर की हूँ मैं, उनके घर की ना। यो म्हारे घर का मैटर हम आप सुलटांगे। इन बातां तो छोड़ दे, जो बात कहूँ उस पर ध्यान दे ले, ठीक सै? दे लिया मन्ने ध्यान, जो मन्ने कही ना उन बातां पे ध्यान दे लो। और जे घर में किसी और का दिक्कत हो तो ले उस तै भी बतला लूंगी, समझा दूंगी। दस-दस बणन की टाल कर दे, बता ना समझ ले। आठी फैल कोनी आ रही मैं उरे कोई उसकी ढाल, जो इन चीजां में फंसी रहूंगी। और क्यों पाछे पड़े रहा करो मेरे? शांति चाहो घर में नहीं थोड़ी बहुत? शांति खातर कहण लग रहूंगा। तो फिर एक काम करो, चालो उरे तै, कोनी रहणा मन्ने उरे बस। माँ भी कहे ना कि जाओ आप लुधियाना। चालो उल्टे शहर में। हाँ बस, चलो शहर में, यो ही काम सै। धीरे धीरे आदत पड़ जाएगी। पहले चुन्नी भी ना रखा करती, गल में रखने लाग गई ना। सिर पर धर लिया यार, तो धीरे धीरे पहनना सीख जाएंगी। हाँ, तो सिर पर धर लिया यार इसने। घूंघट काढ लियो 1 गज का। तो किमे रैपटा खा के जाएगी। हाँ, इतने ना बोल्या करो बस। आए विमला, तू बुहारी काढै, तेरी बहू कित गई? ए बेबे, तन्ने बेरा है बहुआं का, आजकाल आलियां का, 12 बजे तो सुत्ती उठे हैं, के झाड़ू काढ के न्याल करेंगी, के करूं? तेरी बहू भी घणी बिगड़ री सै, जिन स्टॉपर है सै, अर वा औरां ने भी बिगाड़ेगी, म्हारी बहू ने तो बिगाड़ के जागी। के करूं बेबे, शहर की सै पढ़ी लिखी, न्यू कह सै, मन्ने तो ये सूट कोनी पहरने आंदे, मैं तो ये पहरूंगी, बता के करूं? तो छोरा के कह सै? छोरे तन्ने बेरा बहुआं की मुट्ठी में सै बेबे, छोरे तो, छोरे अपनी कद मानै सै। तो बेबे बहू आ तेरे गई, मेरे हो तो मैं सुधारूं। तू तो मार ले ठेले। हाँ। फिर के करूं, मन्ने तो डर लागा बेबे, आजकल का थाने करदी देर कोन लगावै। शुरू में काबू में ना करी तन्ने, शुरू में तो कर ले ना तो बात बणे थी। तन्ने लाडली घणी बणा ली, अक मेरे बहू आई सै, इसी किसे के कोनी आई। ए बेबे, मन्ने के बेरा था, our new फुटेंगे, मैं तो अनपढ़ ए लियाऊं रिश्ता अच्छा। बेबे, चा पानी पी लिया तन्ने? ना, बनावांगे चा। आजा बनावांगे, के पीवांगे? छोड़ बहुआं के झगड़ियां ने। पवांगे, खावांगे, आजा, चूरमा करके खावांगे, आजा। भयंकर गर्मी पड़ै सै, खा आई धक्के बाजार में। ए सविता। हाँ माँ। ले बेटी, तेरे दो सूट ल्या दिए और दो सूती वाल ल्या दी। बाजार में जा रही थी के, तू बता के भी कोन गई? बता के के जाऊं, वो जावै थी होशियार की बहू, मन्ने भी ले चाल। के बात माँ, इसके सूट ल्याई, मैं बहू कोन्या घर की? अर बाजार में गई थी तो मेरे खातर भी ल्या दे दो तीन जोड़ी। हाँ, तेरे जरूर ल्या दूं, ये झुगले ल्या दूं के तेरे? कदे ओढ़ के देखी सै लुगड़ी? शर्म तो आवै कोनी। ये मन्ने कोनी आवै ल्याणे, ये तेरी माँ ल्यावैगी, जिसी ने पढ़ाण सिखाई। मेरी माँ क्यों दुआ के ल्यावैगी? पीसे दे दियो, मैं आप ल्याऊंगी, जो थमने ना ल्याणे आते तो। तो माँ सही कहे जीजी, उनके भी ल्या दो रे एकाधे सूट, थमने के मतलब है, चाहे पहरो या ना पहरो। सुन राखी सै तेरी, जब पहरे कोनी अगली, गेरण ने ल्याऊं के, इतने रुपये फालतू तो फिर ये लत्ते भी बाजार में मिले हैं, जेड़े सूट मिले उड़े ये मिले हैं। हाँ, तो मन्ने ना आवे ये ल्याणे, तो ना पहरण देऊं मैं ये। जीजी, सूट मंगा ले और पहर लेगी तो ल्या दूंगी। कोनी पहरने, मत ल्या के दो, ये भी थम कोन ल्या के दे रहे, आप लेके आ रही हूँ जो तो पहर रही हूँ और भी ले आऊंगी जरूरत होगी। हाँ, ठीक सै, ले आइए। पर ये बात करनी ठीक कोन्या। तो दो बात वाली कौन सी बात होगी? एक आधी बार सूट पहर लिया करो घर में। क्या बाहर? दुमात आली ये बात है, मान ले जै ये लत्ते ना खरीदने आवे तो रुपये दे दे मेरे तै। तो थमने भी तो सोचनी चाहिए थोड़ी बहुत, जब बाहर का कोई आ जा तो के देखे, किते तो लागो हो अक बहू आले लखण हैं। रहण दे बस, ज्यादा ज्ञान देण की जरूरत ना है। मन्ने एक एक गज के घूंघट में भी बहू गाल देंदी देखी है। ए, तू भी दे दिए गाल, फिर घूंघट काढ के तो देख एक बार, कितना जोर आओगा। ना, मन्ने कोनी देणी आंदी गाल, और मैं तो छिक रही हूँ, ना मन्ने घूंघट काढना और ना सूट पहरने, बात खत्म। तन्ने आवे ना किम्मे करना। या बात तन्ने आवे झखणा। मैं न्यू कहूँ, या बात जितना जल्दी थम समझ लोगे उतना बढ़िया रहेगा। बिना मतलब जाड़ पीसण का कोई फायदा कोनी। ना तो, ना तो के करेगी? माँ, कोई नई बात तो है कोनी, पर तन्ने भी रोज कहे बिना रोटी हजम कोनी होवे तेरे। के करूँ तो, ना कहूँ तो? ना, फिर तेरी घणी सुन ले है के वा? ना सुणन दे, मेरा के लेगी, जांदी रहेगी, न्यारी पटक दूंगी। कोई ना, जब उसकी आदत है, जब उन्हें ये कपड़े सुहां तो पहरण दे। चल तू पहर, सुथरे लागेंगे मेरी बेटी। के बात, कड़े चाल पड़ी इसकी कुंडी लगा के? फिर कुंडी ना लाऊंगी तो बांदर बड़ जांगे। नीचे आऊं थी और थम बहुत वारी आए आज तो खेत में थे। फिर के हुआ, खेत में किमे काम हो गया था, जाए तो वार होगी। अच्छा, खेत में भी के काम हो गए? उड़ै कौन सी मीटिंग छेड़ रहे थे थम? तन्ने दाऊं बेरा है, धान लागण का टाइम आ रहा है, वो ट्यूबवेल पै वा मोटर धरी थी, कौन सी मीटिंग चालनी थी उड़ै? ठीक है, मजाक करूँ हूँ, इब क्यों सर पे चढ़ण नै हो रहे हो? मैं तो किते ना सर पे सर पे चढ़ण नै थारी भाभी थोड़ी है के? इब के हो गया? होवे था के, उसके तो रोज के ये सांग हैं, थम कुछ कह कोनी सकते, थारी तो बतेरी सुण ले है वा। फिर सुण ले, इसा कोए काम ना होया उसती कहवा। अच्छा, इसा कोई काम ए कोनी, ओका पहनावा देख्या है, अक आँख मीच री है आज लग। माँ आज मेरे खातर दो सूट ल्याई थी, उन्ने में सर पे चढ़ गई, अक इस खातर तो सूट ल्यावे, मेरे खातर ना ल्या सकती। वे तिगने कौन ल्या ल्या के देगा उन्हें सासरे में? फिर के हो गया? जै एक सूट माँ उसती भी ल्या के दे दे हो, तो के बिजली पड़े थी? तो सूट तो जद ल्या ना जद वा पहरती हो, पहरती तो है कोनी। कदे आज लग देखी है सूट साड़ी पहरे? तो कोई बात कोनी, जो वा पहरे है वो ल्या देंदी, कम तै कम घर में या राड़ तो ना होंदी। तो या बात मन्ने मत समझाओ, ठीक है? और उसती तो चाहे किमे ल्या के दो, चाहे ना ल्या के दो, उसने करनी तो नुए राड़ है। और मैं तो नू कहूँ, अण ठा के न्यारे हो जाएंगे, जै इसकी ये बकवास रही तो। किसी बात करने लग रही है, ये हमने दोनों भाइयां ने भी न्यारे पाड़ोगे के? दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, इसमें तो कोई बड़ी बात कोनी। सारी जिंदगी तो नू साझे में रहा ना जा। तो इसमें न्यारा होने वाली कोई सी बात भी ना हुई। अर मैं भाई तै बात कर लूंगा, अर माँ तै बात कर लूंगा, मिल बैठ कर समझा देंगे उसने। अर गाम का माहौल है, गाम का माहौल देख के लत्ते कपड़े पहरे जा करे, पहर के ना हांडे जागी। जब बाहर का कोई आ जा तो के कहे, बहू है या? ठीक सै, उसने तो समझा देंगे, जाके एक कप चाय बना ले, सिर में दर्द हो रहा है। बना के तो ल्याऊं, आ जाओ नीचे, रोटी खा लियो गेल गेल। आऊं, चल। के बात है, कोड पर फोन करण लग गया था, ये भाई हो। टाइम लगेगा जब भी आवांगे। हाँ, तमने के टाइम लगे है। खबर कर राखी थी। के हो गया? के हो गया, के बात, तन्ने बेरा कोनी? मोरे गुड़ नोरम बैठ के पी लिया, रोका थी, उड़े बैठे हूँ बिठा लिया कर। आड़े घरां बैठा के तो होके प्यावे है। तो यो भी बैठक बरगा काम है भाई, हम कुण सी भीतर बैठे हाँ, आंगण में ही तो बैठे हाँ। सै तो घर के भीतर है। के बात भाई, तू मेरे पे इतनी रोक टोक लगाण लग रहा है, भाभी ने भी समझा लिया कर। नू तो देख लिया कर, वा के पैर के लिकड़ै, के पैर के ना लिकड़ती, तन्ने मेरा यो होका तो दिख गया। तो के बात है, तू मेरा काम मैं समझा दूंगा आपे, पर टेंशन ना ले तू। कितना टाइम हो गया, आज तन्ने समझाई ए ना है के वा? तेरा आगी समझ में? तो मैं तो टाल कर दूंगा, भाभी ने रोक के दिखा दे ना तू। रोक के कह दी उसते भी, ठीक है, तू तो समझ ले। ठीक सै, वो अब उस मान का दिमाग है तेरा भी। ना, ठीक सै भाई, उड़े बैठक में धर लिया करो। ले जाए अंदर लिया रो, शर्म बाजी दी तो। म्हारे पे इतनी रोक टोक लगावे है, उसने ना देखता, सिर पे बिठा रहा है। देखो, आ रे, 1 बज रहे तो सुत्या पड़े रह गए। कुलदीप? हाँ माँ। हाँ माँ, एक दिन घर ना रवे और उसे दिन आँख खोल के कोन देखे, कितना सोगा? के बात है, एक आध दिन आराम, उस दिन भी नहीं सोऊं के माँ? हाँ, सो जा भाई, ठीक सै सोना तो। मैं न्यू कहूँ, उस बन्नो ने समझावे कोनी, वो तेरे सिर पर नाचेगी फिर। के समझाऊं, नू बता। अरे, ये ओढ़ण का परी, ये के पहर नहीं सके उसके। समझा ली माँ, तन्ने के लागे कही कोनी के? वो मैं पहर लूँ सूट सलवार, अगली ना पहर तो। ना भाई, ये तो गलत काम होना रहा। मन्ने तो लुगाई भी आके कहने लगी पड़ोस की, बोली, "आए हो, बहू ले रखी, ड्रामा ले रखा था हमने, म्हारी ने और बिगाड़ेगी।" दुनिया तो शर्म बाज रही है, उनने क्या मतलब हमारा घर ना रहा। अच्छा, ये भाई मेरे तो बात समझ में, इसका मतलब तो तन्ने पसंद सही कपड़े पहनने। मन्ने किमे पसंद कोनी माँ, ठीक है। लुगाई क्यों सुना रहा तू? मन्ने कह ली, तन्ने कहने की जरूरत कोनी। तू ए तो कोनी कहवै, अर तू कह दे ना, उसकी हिम्मत सै के वा पहर ले। लुगाई है ना, आदमी तै बाहर कोनी हो सकै, जब डाटै तो। माँ, सबने न्यू लाग्या करे, लेकिन लुगाई की मति है ना, उल्टी हो है, मानना तो मानना, ना मानना है। आ तेरा घणी दिक्कत सै, मैं तो फेर कह दूंगा एक बार। कह दूं कोनी, आज तेरी छुट्टी है ना, दुआ ले दिखा, दो चार सूट पहर ले तो। ठीक सै। हाँ, ले जा बाजार में। थोड़ी बहुत देर सोया था मैं, पड़ जाऊंगा, कई दिन हो गए। और जब ये दुआ लिया नहीं, ये कछने और ये पैंट और ये पाड़े करूंगी, आग की चूल्हे में ला दूंगी। मैं तो कितने दुआ के ल्याऊंगा। हाँ, वो देख लिए अपना हिसाब। अच्छी बात कोनी है। देख लिया हिसाब। प्रिया। सोना चाहिए मन्ने, पसंद क्या? प्रिया। ये तिगने पहर गया इसा, 10 बार नाट लिया। मन में कोई आंदी को बात है, पागल समझा के तू? कीड़े पड़ रहे हैं दिमाग में। क्या बात है? हाथ किस तरह ठाया, मैं न्यू बूझूं हूँ। किस तरह ठा रहा हाथ है? परमिशन लेनी पड़ेगी किसी तै? तो के बात, खरीद के ले रखी हूँ के उरे? तो? अक जी करेगा उस ढाल रखोगे? मेरी अपनी कोई जिंदगी कोन्या। और मेरी बात सुन लो। एक तो आंगली नीचे कर ले, तोड़ के फेंक दूंगा ना, कदे स्याणी बनती हो ना। तो आगे तो जब मेरे पे हाथ ठा दिया ना, तो अपने हाथां ने भी तुड़वा लोगे, या भी ध्यान रखियो। के कह तू, हैं? के करेगी? हाथ तोड़ेगी के? हैं? मेरा हाथ ना लगाओ, समझ गए? जान तो मार दूंगा, तो स्याणी बनती हो ना। छो किस बात का है, न्यू तो बता दो। पागल समझेगी तू मन्ने? आराम तो। पागलां ने कौन पागल समझेगा? मैं न्यू देख जानवर कदे कोई कह्या करा कि वो जानवर है, वो तो बेरा रहे जानवर है, तो कहनी के उसमें? मैं न्यू जबान डाट ले। डाट ले। कितनी बार समझा लिया। तो आप भी अपने हाथां ने डाट लो, समझ गए? अरे तू इसा के प्राण हो गया ससुरा, घर में कलह मचवा रखी है। हाँ तो अपने घरक्यां ने डाटो ना, क्यों करें कलह? जबान ना रख कंट्रोल में। आज तो पहले दिक्कत ना हुई थामने इस पैरण तै। जो भी आओ ना बूढ़ा और बूढ़ी देखे तेरे पहरावे, वो माँ ने कह के जा, और माँ मेरी छाती पर है। कमरे भीतर बंद कर दो और ताला ला दो बाहर, बाहर किसी ने दिखो है ना। और तू के सै तो यो, तेरा कोई इलेक्शन लड़न आ रही है कि के सत्संग करन आ रही है? मेरे पा कोनी पहरे जा, ना तो मैं सूट भिड़ाऊं और ना साड़ी, बात खत्म। थारा जो जी करा ना वो बैग ले चल, तीन चार सूट दुआ के ल्याऊंगा तन्ने, साड़ी दुआ के ल्याऊंगा। कोनी जाऊं मैं, जब लोअर टी शर्ट दुआ के लाने हो तो बोलो, चाल पड़ूंगी ना, मेरे तै बात करने की जरूरत कोनी है। के बात? ये भी दिमाग में फितूर है तेरे किमे? के बात तो, थम जान तै मारोगे और जै ना ल्याई तो? मरे जाएगी। तो मारे दो फिर, एक काम करो। और फिर ले आइयो कोई बढ़िया सूट साड़ी पहरने वाली सुथरी सी छोरी, बस। तू तेरी माँ ने बुला, ठीक है, अपना घर आ जा। चली जाऊंगी फिर, और भी बढ़िया। हाँ, तो बुला। मन्ने कोई आपत्ति कोनी, कदे न्यू सोचते हो, और रहने खातर मरती हूँ मैं। उड़े पहर लिए जा। हाँ, पहर लूंगी। जा, बुला तेरी माँ ने। रेत कोन जावा, न्यू नहीं इसने ढक दिया। क्या लाग रहे हो चौधरण जी? राम राम। राम राम जी, राम राम। ठीक हो के? हाँ जी, ठीक सां। और क्यूकर आणे होए सवेरे सवेरे? आणे के, तमने बुला लिए, आणे तो के होता के, छोरी का के राजी सै, माँ के कदे आया करे है। हमने बुला लिए? और के, फोन गया था प्रिया का। प्रिया का फोन आया था, इसी के खास बात होगी? मारे होंगे कल कुलदीप ने उसके। मारे होंगे, किसी बात करो हो, बालकां की हो जाया करे, के बेरा के बात पे हो जा मियाँ बीबी की, के लड़ाई होती। ई पराए पर जिक्रा क्यों, यो क्यों पहरे, यो क्यों पहरे, यो क्यों पहरे, क्यों? चौधरण, मेरी बात सुनो, गामां में कोनी चाल रही है ये पैंट और ये कैपरी, ये शहर में चाल्या करे, क्वार्टरां में रहंदी हो तो पहर ले किम्मे, ये म्हारा तो रह गया बाहर भीतर का काम, बताओ। राम राम बेटा। वो शहर में रहे, पहले शहर में फिर ब्याह क्यों करे थी अपने छोरे का? पढ़ी लिखी बहू लेण की जरूरत क्या थी? अनपढ़ गवार ले आंदी। या भी पढ़ री सै, या के अनपढ़ सै? के बात होगी मौसी, क्यों छो में हो रही है? आए कल उसने प्रिया के मारे हैं कुलदीप ने। तो मौसी, नू क्यों करे, एक तरफा बात सुन के बोलण लाग रही है? पहले म्हारी भी सुन ले, अपनी छोरी ने तो समझाण तक गई। छोरी ने समझाण तक गई, पहले बात होगी थी, इसे सदा पहरे, इसे पहरे गया तो। तो पहरण के ऊपर बात कोनी, चल पहर तो ले, हम तो कुछ कोनी कहते, बोल तो सुधार ले, बोली में भी बार आने अगली के। तम बोलोगे तो उसा जवाब देगी छोरी। देख लो, ये तो कोई बड्डे आली बात कोनी जो थम करण लाग रहे हो। माँ जब नू कहण लाग रही है, वो तो बोलेगी। वो तो बोलेगी फिर। तो गलत थोड़ी कहूँ हूँ, तम पहले देखो रे या बात तो। अच्छा, पहले के वा सींग मारे थी? पहले तो थमने ना कही, एक म्हारी छोरी की तो एक गाड़ी जबान चलेगी। राम राम मौसी। राम राम भाई। के बात है? गरम सी हो रही है। गरम तो तमने कर राखी हूँ बेटा, ना मैं के गरम हूँ, ना आऊँ मैं। इसी कोई बात भी ना थी मौसी, समझा प्रिया ने। समझाण में के बात सै भाई परवीन, के तमने वा सींग मारे है? तो सींग मारण तो ही भूंडा काम हो रहा है, गाल में लिकड़न जोगे कोन्या। गाम आळां ने जवाब तम द्यो भाई, मैं कोन द्यूं, वरना वा देवे। तो जवाब देण जोगे तो हम छोड़े कोनी राखे, के जवाब देवां? नू कह दे भाई, म्हारी तो बहू नू हांडेगी। हांडेगी, गाल में हांडे सै वा, घर में तो पहरे है, बाहर थोड़ी जा है। पहर लो, जींस शर्ट पहर लो, कोई दिक्कत कोनी, लेकिन सिर पर तो लुगड़ी गेर सके है। के बात, तुम सारे मेरी माँ के सिर पर क्यों चढ़ रहे हो? ले, देख लो, खुद ए देख लो, किस एंगल तै या लागै है, किस घर की बहू है। और के करवाओगे इस पर? के एंगल न? और इस नाड़े घाघरा चुन्नी पर आओगे इस पर? मेरा घुंडू लटक रहे हैं, जो न्यारा बेरा पटा तू इस घर की बहू है। देख ले, हाथां में चूड़ी ना। एक तो तरीके तै बात कर, बड्डी हूँ तेरे तै, समझ गई? तो बड्डे आले काम कर ले ना। तू कोन्या बोलण जोगी, माँ बोलो। क्यों है? क्यां तै कोनी बोलण जोगी आ? मेरी माँ क्यां खातर बुलाई, पहले तो थम नू बताओ। तन्ने बुलाई सै, हम क्यां खातर बुलावां तेरी माँ ने? अच्छा, बुलाई तो मन्ने भी कोनी, थारे बेटे ने बुलाई है, फिर क्यां तै? अब तू ठा के झोला अपने घर ने चाल। माँ, मैं अपने कपड़े लत्ते घालूं, चाल अपने घर में। ठीक सै। इसी बात करण लग रही है। क्यों? घरां तेरी पार पड़ जाएगी? हाँ, पड़ जाएगी, पार उरे कित पड़ रही है? कितने एक दिन? उड़े कम से कम सुक्खी रोटी तो खा लूंगी। ना, ले बोल, आड़े भी ना सूखी रोटी ना मिलती होगी ना, तो किते मिले ही कोनी जीजी। कोई बात ना, फिर इब लिया है तो हम संस्कारी बहू, कोई नाटता कोनी ना थमने। तो भाभी, घरां जाण के के फायदे हैं? एक बात बता, तू आड़े तौर तरीके कर ले तो जा तेरे भाई ते बात। ना सीखे जाते तो थम रहो उस तौर तरीके में जिस तरह बहू रहना चाहवे। तो भाभी, हम न्यू ना कहते तू ये लत्ते ना पहर, पर कम से कम सिर पर लुगड़ी गेर सके है। आ जा तू भीतर, आप कर लेंगे फैसला, चलना होगा तो। देख, मन्ने तो माँ भी इसी लागी इसकी घेतली, आगी तिगना ठा की, ये भी चुंदड़ ने तार के आ जा, क्यों चुंदड़ ओढ़ के आई? छोड़ दे ना माँ, तन्ने क्या मतलब है, पड़ी रहण दे, इब अपनी ना समझ आ जाएगी, समझेगी तो। मतलब क्यों ना है? या तेरे भी सिर पर चढ़न लागी बेटी, भी मेरे तो चढ़ाई थी। कोई बात ना। हैं? तन्ने लिया जा सिखाओगी या? हम तो छोटे हाँ, सुन लेंगे, आदत हो रही हमने तो इसकी ऊँ भी सुनन की। फिर समझाओ कड़े तो जी, बस लेन लाग जी, बाबा दिख दिखे। बिगड़े खानदान की सै। बस। के बुझे मेरे पे? चुप हो जा। तोड़ दूंगी ताले से, मन्ने बोलण तो दे एक बार। चुप हो जा, आड़े सुनती हो, खामखा की बातां ना बढ़वा लो कितनी थारता तो। सुणन दे, जांदी रहेगी आड़े तै। माँ, काम तै के जवाब देगी? माँ, मेरे तो सिर में दर्द हो गया बहुत ज्यादा, दिमाग खराब हो रहा है सच्ची। दिमाग खराब करने की जरूरत कोनी बेटा, हो ले तैयार, आज चल मेरे गेल्ला। माँ, तन्ने तो कह दिया आराम तै, अब कितने एक दिन पार पड़ेगी, रहना जरूरी पड़ेगा। तो आड़े पिटण ताई छोड़ दूं तन्ने, रोज पिटी जागी। या तो माँ मन्ने सोच राखी है, अक आड़े रहूंगी तो अपनी मर्जी ते रहूंगी, इनके हिसाब ते ना चालूं मैं। ये भी इनका के हो रहा है रे? रोज की रोज तेरे ओढ़नी राखैं सैं कि ये क्यों पहरे सै, ये क्यों पहरे सै? पहरना ओढ़ना, इससे बात करो ना, और किस बात का? या चूड़ी कोनी पहरे, सिंदूर कोनी लावे। फिर इन तक में घणा हो जाएगा कि माँ नू बता दे मेरे तै। फिर तू आड़े क्यों पिटण लाग रही है? चल, कोई दिन रहेगी, इनका आँख हो जाएंगी। जब मैं बुला ली ना तू, थप्पड़ मार दिए, नू बोले, अपनी माँ ने बुला ले, अपना झोला ठा ले। वो फोन करेगा, उससे पहले मैं ही कर दूंगी, मगर मन्ने भी शौक कोनी उरे रहण का। ठीक सै, मन्ने कड़े टाइम था बेटा, आई बे। मैं तो आएगी, मैं हाले छोरी नू के पिटवाई जा सै। उड़े कोई आपत्ति ना हुई इनके, उड़े कोई दिक्कत ना थी, सारे ढाल के लत्ते पहरा करती। तो शहर में रही सै, शहर में पढ़ी लिखी सै, यूं तो सै कोनी अनपढ़ सै के भाई। पर उड़े इनके गांव के कोन जाया करते ना। गांव वाला के कारण लागे सै इनका आट। इनके घर में बहू गांव वाला ती दिखाण ने ल्याया करें, खुद खातर नहीं। घर का काम कोन कर दियो, घर का काम नहीं कर दियो ना, तो हमने उलाहना दियो। सारा करवाऊं मैं, बराबर करूं सारा काम, क्यों ना करती? फिर के दिक्कत हो रही सै का? बस लत्या की। हाँ बस। न्यू रहेगी मेरी तो बेटी, किम्मे कर लियो। सदा न्यू रही रे, पहले बता दी थी भाई, शहर की छोरी है, शहर में पढ़ी सै। कोई ना, आ जा, बतला लेगा अपने माँ तै और अपने भाई तै। ठीक सै, जा तू थोड़ी चाय बना ले प्रिया, मेरा सिर दुखे सै। वो तो बोलना थे इस तरह, वो किसी चाय पे आऊंगे। खाली डेगचा धर राख्या, बता इसने, कोई तो चाट होगा यो। अरे भाई। लेके जाना था, ये भाई खातर बुलाओ था। ट्रैक्टर ने तो पाछे लेके जाइए, वो तेरी सासू आ रही है, उसने तो संभाल ले। सासू आ रही है? हाँ। सासू क्या आ रही है? बुलाई होगी तमने। मन्ने तो कोनी बुलाई। ऊं तो भड़काई थी, तो कही थी, मैं बुला ले तेरी माँ, ना रहना तो। तो फिर एक बात है, तन्ने मारण की क्या जरूरत थी? मन्ने तो कोनी राजी खुशी का पर कह ली। लुगाई का मार दिया, ईसाई भीत का मार दिया। जब जो आख्या है ना डर दी, तो वो थपड़ा के डरेगी। कह ली मन्ने, मैं काम तो करे सै, कपड़ियां के ऊपर तो रासा है। पहरे जावां, कपड़ियां तै के फर्क पड़ा है, पर माँ भी तो कोनी माने ना। अरे माँ तो मान जा, या बाहर की दुनिया भी माने है। मेरा जीना हराम कर रखा है, गाल में लिकड़ूं डरदी डरदी लुगाइयां तै। ठीक सै, तो फिर मैं के करूँ भाई, बात ना मानो तो रैपटा मारना पड़ेगा ही। हैं, और फिर माँ भी ये लखण सिखा सै, म्हारी तो नुए पहरेगी। ये माँ के काम सै के, बेटी ने समझाया करे। ठीक है, माँ तो किसने समझाया? लेकर जाके तो ले जाने दे, आपे चार दिन माँ को हो जाएगी। तो जाने दे फिर, नासे करना है। किसी बात करने लग रहा है? अरे माँ, कोई माँ तो अपने छोरे का बसा कर, तू उजाड़न लग रही है। एक बात और बता दूं तन्नै, कि तू छोटी के भरोसे बैठी हो, वा भी खोए पर के देखण लाग गी है, उस पर ना बने इतना काम है। हाँ, तेरे पे भी ना बने, मैं कर लूंगी सारा। आंख धोली हो जाएंगी तेरी। ठीक सै, पा रे जाएगी, के दिक्कत सै? तो ठीक सै, दोनों जने, तू तेरली ने बिठा ले सिर पे, अर यो आपणी ने बिठा लेगा भाई, मैं तो कहण की टाल कर दूंगी। माँ, तू मानना क्या? अर घणी करे ना तो खेत में पड़ जाएंगे कोटड़ा में जाके ने, करो तो अर खाओ आप खाना। माँ, तू समझ ले, हम तन्नै समझावां हां, कोई बात ना, उसके भी समझ में आ जाएगी को दिन में। के समझाऊं, एक एक बात ने समझाऊं? इब उसकी माँ आ रही है तो लिकड़ा कोनी भीतर तै, यो चाट कोनी चढ़ाया, दूध दे देंगे वो खोले शाम ने। अगली के तो मार रखे हैं, क्यूकर काम का हाथ लगा देगी वा? हैं? ठीक सै माँ, को बस करे यार। थप्पड़ चट्टू मार दिया तो हो गया। ठीक सै, देख, मैं तो न्यू कहूँ, तेरे तो कुछ ना है, इब तो कहा सुनी करके उसने डांट लेंगे उरे ही। ठीक सै, मत कचोरनी करया कर उसके। कोनी मानना भाई। और ना ये छोटी के रंग देखेगी ना, फिर और भूंडी ढाल रोवेगी, बताऊं। डांट ले। बता, या सालनी और लेके जानी। सविता। हाँ माँ। बेटी, ये दो टोकरी सालनी और गेर आ घेर में। माँ, तू पागल हो रही है के? इतनी गर्मी में डांगरां का काम करना है मुश्किल हो रहा है, तू नू कह दोबारा चक्कर काट आ, मेरे बस की कोनी। बेटी, मेरे पे कुकर होगा तो मेरा तो ऊँ सांस फूल जागा। राह मैं गेर दूंगी सानी की टोकरी ने भी। मेरे के हो इतना काम गर्मी में? तो माँ, तेरे ते ना होवे तो मैं भी तो इंसान होंगी, मैं जानवर कोनी अक मैं बाहर भीतर, बाहर भीतर चक्कर काटे जाऊंगी गर्मी में। ए बेटी, जानवर कोनी कहंदी मैं। आए तेरी उम्र में मेरी में तो घणा ही फर्क सै बेटी। मैं बूढ़ी लुगाई, तू जवान छोरी, बता। तो कोई बात कोनी, जवान हूँ तो मेरे ते ना होवे। वा तो चालगी पीछा छुटा के, इब के नौकरां की ढाल मैं लागी रहूंगी के दिन रात? नौकर कोनी बेटी, अपना घर का काम सै। हाँ। चली गई तो के है उसका? तो घर का के थोड़ा काम है? चार चार तो डांगर बंध रे, इतने डांगर और इतने माणस, किस किस का करूँ, नू बता दे। कोई ना, साथ में दूध दाध मैं काढ़ ल्याऊंगी और थोड़ी चाय बना दूं, चाय पी के चली जाइए, ले जाइए सानी। मन्ने ना पीणी इसी गर्मी में चाय। अरे एक काम कर, अन डांगरां का तू ए कर लिए, आज पाछा मैं ना जाऊं पलाट में, घर का जितना होगा उतना कर लूंगी। रूह अफ़ज़ा बना दूंगी बेटी, वा पी लिए, चाय ना पियो तो। माँ, मन्ने ना चाहिए कुछ, हाथ जड़वा ले, मैं तो दुखी हो ली थारा काम कर कर के ने। उगी ढाल मन्ने तो ऐसा लगा, मन्ने भी पीछा छुड़ा के जाना पड़ेगा, मेरी ना पार पड़े ही बाड़े। मेरी गलती होगी बेटी, मैंने तेरे तै कह दी है। आज तू मेरे कान तो देख ले। देख रख्या है, थारे कान देख देख के ने मैं पीसे जाऊं चाकी के बीच में, थारा कुछ कोन जावे। बेरा ना कड़ै बड़ी रहे है, यो डांगरां का तूड़ा भी ना हुंदा। अब डांगरां की सानी तो भेज दे कम तै कम। के करण लाग रहा है इब? के करूँ हूँ? तूड़ा गेर का हूँ डांगरां के, तमने तो दिखदी नहीं किमे। ना, मन्ने भी ना दिखती होगी तो किसे ने दिखती है ना होगी। इब पलाट में ते आई हूँ डांगरां का करके। फिर ये तूड़ा ना लेके गई? गेर आई सानी, ये तूड़ा तो पड़ा रहण दे, सान आप गेर आओगी माँ। अच्छा, सारा काम म्हारे जड़ रख्या है के? मैं न्यू कहूँ, मैं खेत में जाऊँ, धान लागण लाग रहे हैं, रोटी बनाकर खेत में ही ले आइए। मैं ना आऊँ खेत में, मैं तो या बात कहण आई थी, हमने रोटी बना दी है तेरी, खाकर अर चल्या जाइए। तेरी तेरी रोटी बनाई है, जब ना खावे ना तो लेकर चल्या जाइए, ना तो तेरा भाई एक रोटी नहीं छोड़ेगा बोहिए में। के बात है, भाई घर में कोन्या, उसकी रोटी कौन पोवेगा? मेरे लेखे चाहे कोए पो, मन्ने इस बात का ठेका कोनी ठा रख्या, समझ गया? अर उकी बन्नो भाजगी छोड़ के ने, उन्हें कोनी दिखे था अक मेरे लोग ने कौन टिक्कड़ पाथ के देवगा। जब तक वा तमने भी ना सुहाई। तो क्यों सुहावगी? इसा तो कदे काम करया है कोनी उसने, जो हमने सुहावे वा। काम तो सारा वा ही करया करती घणखरा ही, ठीक है, बस एक पहरावा कह ले, पहरावा ठीक ना था उसका। पहरावा, पहरावा नी, उसके इज्जत बेइज्जती भी ना थी, ना आँखां में शर्म थी। या यार सबसे बड़ी चीज, काम ना करे तो चाल भी जा र। इन सारी बातां छोड़ के ने भाई का टिफिन पैक कर दे, ठीक सै? मैं तो को टिफिन पैक करूँ ना, ना मैं किसे की नौकर लाग रही। समझा दिया अपने भाई ने, होटल में खा के आओगा और जाके होटल में ही खा लेगा, मैं तो बनाऊँ नी, ठीक है? ठीक है, तू क्यां ने बनावे थी? भाई, के करे कुलदीप ये? कपड़े से ठा रहे है। अपने कर्मां ने रोऊं माँ, के करूँ था? क्यां तै कर्मां ने रोवे? तो कपड़े धोऊं सूं अर के करूँ? वो धो देगी सविता, परवीन वाली बहू। सविता धो देगी। कल रोटी एक ही थी, जब तो माथे में तोड़ी पड़ गई। 1 घंटे में खुंड बाजा परवीन का उसका। अच्छा। नू ले अपने घर आली तो भजा दी, मेरे सिर पर बैठ जाओ तुम सारे कामां ने। इसका मैं करूँ, तेरा भी मैं करूँ, तेरी माँ का भी करूँ। अच्छा, ये चमचड़ी सी ने भी बात आ गई ये। तो बात तो ये हो सै माँ, काम तो आखिर में लुगाई ए करे, कोई ना करे फिर। कोई ना बेटा, मैं धो दूंगी, धर दे उड़ै। तू के धो देगी माँ, तू भी दुखी होई काम कमा, के फायदा है? कै एक दिन धोगी तू? कहूँ था पड़ी सै, अपना काम तो करे सै सारा, पर ना पजामा पहरा टी शर्ट पहरा, पजामा पहरा टी शर्ट। और म्हारे पजामे टी शर्ट करा दिए तन्ने पूरे। के करूं भाई, इब किमे मेरे अकल लाग जाएगी, किमे उनके लाग जाएगी। किमे तो सुधार हाँ, लागी है कल उनके के लागे थे, तो आम तो रहे, हमारी बेटी बढ़िया है। म्हारे गोड्डे तुड़वाने तुमने। गर्मी के मां मार पड़ी भी, घर का काम और करवाओ। सविता, ए सविता, बेटी, तेरे तै परसों मन्नै न्यू कही थी, ये सारी प्याज छांट दिए, सारी गल जाएंगी ये। कहण नै तो माँ तू बेरा ना के के कह है, जब मैं तेरी सारी सुणन लागी तो मैं तो साबा दिन काम के लागी रहूंगी। को घड़ी आराम ना करण दिए मन्नै। ए आराम तो करण के तो घणे दिन पड़े सै, के बणगा देही का, बोली बेटी। तो देही कै आग ला दो, गेर के मिट्टिया तेल, हो जा थारे भी शांति। देख इतनी बोलै है, आई मैं न्यू तो कोन कहंदी, इतनी बोलै है, इतनी बोलण में जोर लगाण लाग रही, इतना काम कर ले तो कोई लड़ाई कोनी बेटी। तो माँ बैठी बैठी तू एक आधा काम कर लेगी तो के जोर पड़े है, न्यू बता दे। के हांगा लाग गया? हांगा कोन लाग गया, तू मन्नै भी कह दे रे माँ, मन्नै तो कोनी करी प्याज साफ, तू कर ले, मैं कर ल्यूं, मैं तेरे भरोसे रहगी बोली बेटी। तो मेरे भरोसे ना रह्या कर, ठीक है? आज लग रह ली, आगे मत रहिए, मैं ना लगाऊं क्यां ए काम का हाथ, मैं अपना कर लूंगी, अपने लोग का कर लूंगी। इस तै फालतू मेरे बस की कोनी थाम सब पालने। अच्छी बात कोनी बेटी, आए वो तेरा जेठ है, थारे तै बड्डा सै वो, कपड़े धोंदा सुथरा लागे बेटी एकला? ईब के रासा हो गया माँ, ईब क्यों जंग छेड़ रखी है तुमने? भाई छेड़ ली जंग मन्नै तो, मेरा तो चारा चाल लिया जितना चालना था, ईब चालेगी थारी। न्यू करे, वा तो जा रही है, इसने और छोड़ आ, यो काम तो मन्ने करना है, फिर मैं कर लूंगी अगली। के बात? इनकी तो आस ना रहेगी। ना, के बात? काम करण खातर राख रही है के इस घर में? काम करावांगे तो रवांगे, अपने छोरे का बस्ता ढूंढ कोनी सवारया के? अरे एक बात। काम का प्यारा हो आदमी, चाम का ना होंदा। तो फिर? हाँ। जरूरी थे इनके परथे करने? न्यूए बिठाए राख अर बना दे इनने पित्तर। अच्छा। मैं एक बात बताऊं तन्ने? तेरे बाप ने बनाए होंगे पित्तर, थारे क्यों आ रही सै बहू? फिर मेरी माँ तो न्यू हाथ ना लाती ज्यूकर तू लगा रही है। अच्छा, तू एक बोलण का तरीका देख ले। रहण दे माँ, बतेरी इज्जत कर ली, हाँ। पर तन्ने इज्जत करवाणी आती कोनी। मैं एक बात बता दूं तन्ने, भाई का तो उजाड़ रख्या है, उजाड़ेगी मेरा भी तू, बस लेण दे। कोन्या भाई, तम थारे बसा ल्यो, मेरी देखी जागी और भाई की देखी जागी, उसकी टेंशन ना करे। हाँ। अरे तेरे भाई की टेंशन होंदी ना तन्ने, तो कवारी से बन्नो ने दो कपड़े उसके धो के प्रेस कर दे। क्यों धो दूं? सारा दिन कमावै सै बळद की ढाळ। तो लिया उसकी बन्नो ने, मार ना कर दी वा, जब तो तन्ने वा सुहाई कोन्या। हाँ, सुहाई कोन्या। मन्ने तो तू भी ना सुहांदा, ऊंट सा। क्यूकर मेरे स्यामी जबान लड़ावै सै? हाँ, हाँ, तन्ने क्यों कोई सुहावैगा? तू तो एकली रह के राजी है। इन्हें ना तो तू सुहाता, ना तेरा भाई सुहाता। ऊका तो उजाड़ दिया, म्हारा और उजाड़ के धर दे। तू ए न्यारी हो जा, गेर ले अपने दो डोबरे न्यारे। सही कह है माया। जाती ना, इका मुंह लागण का कोई फायदा कोनी। कर ले अपना काम धंधा। कर लूंगी, लिकड़ो आड़े तै, आड़े के मांगो सो फिर? ठीक सै, धर लेंगे। जांदे रहो। ऊपर। चल। के बेरा ये कुकर कुकर का लगा। चल भीतर ने, के देखे है? ठीक सै। और ये माँ, इसने क्यां खातर लिया है? तो किसने ल्याऊं? तेरे पे काम बने कोनी माँ, वा करे कोनी, फिर मैं फंस गया। तन्ने तो रोटी मिले थी ना? के मिले थी रोटी? सवेरे वाली सांझ, सांझ वाली तड़के। चौधर के फार्म भरण ला रहा, मन्ने पूछ के गया था के तू? पूछने की जरूरत कोनी माँ, ठीक सै, ठीक सै, घर खराब हो कोई फायदा कोनी। या परेशान हो रही, मैं भी। आम खान को बात ना चाहिए तो पहनने के ऊपर। माँ, अर माँ आगे तो कोनी पहरूं वो पैरां, सूट सलवार साड़ी पहरा करूंगी। ना पहरा, क्यों ना पहरो भाई, थारा जी करे वो पहरो। ये भी वही बात करनी माँ तन्ने, देख ले। क्या करा तो माँ? अगली नाटण लाग रही है, कोनी पहरूं, सूट पहरे, साड़ी पहरे, ना पहर लिए भाई। ये बात जल्दी अकल ठिकाणे आ गई, घरां खाण ने रोटी कोनी मिली के? तो थोड़ा डांट ले इसने भी, अक कती शर्म बेच खाई। मैं बोलता। कर रखी है, तू सांग कर रखी है, ठीक सै, कर रखी, कोई गलती ना है। माँ ने कर रखी है। ठीक सै माँ, रहण दे, शांत रह। हम तो भी न्यारे हो गए, इब अपनी चाहे बनाओ खाओ और चाहे म्हारे लेके किम्मे पहरो। हाँ, कोई ना, न्यारे ठीक सै, साथ भी के रहना था। ठीक सै, ये भी हो जाएंगे न्यारे, किसे की जरूरत कोनी मन्ने तो। और घणी फिर भी मैं रड़कूं थारे, तो जेवड़ा तो ले रही सूं, यो काटड़ा का बनाऊं थी, यो घाल के मेरा लटका दियो। किस तरह बढ़िया काम। तो बताओ। मेरे तै। तेरे तै क्यों? परवीन सविता अलग रहेंगे, आपां अलग रवांगे। माँ अपने कानी रह जाएगी, उनके कानी रह जाएगी। न्यू ना कहंदी, न्यू कहे, मैं तो दोनों तै अलग रहूंगी, मन्ने कुण सी बहू कोन सुहावे। बात या है, ना सीर में रहा है ना करते के। सुहा जाएगी सब। बुढ़ापा क्यों अपना बुढ़ापा खराब करवावे माँ तू खामखा ने? ठीक, रहण दे। ये भी आएगी, ठीक ठाक रहेगी, अपना साड़ी सूट पहर लेगी, काम करे दी, काम कर लेगी। ठीक सै, तो न्यारे न्यारे रहेंगे, इनकी कोनी बना भाई। हाँ, तो न्यारे रह लेंगे, कोई बात कोनी। और मेरा जी करे, अरे मेरा जी करेगा ना, उठे रोटी खाऊंगी, कोई सी पे ना दे जा, तो मन्ने घणे आश्रम पड़े हैं। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। ये तेरा जड़े जी करे। हाँ। म्हारे बस की कोनी बहस करनी। हाँ, खा लूंगी, जा। कोई ना माँ, अलग अलग रह तेरा तो कोई मुंह है कोन लाग।